নমস্কার বন্ধুরা, আশা করছি আপনারা সকলেই ঈশ্বরের কৃপায় ভালোই আছেন। বন্ধুরা, হঠাৎ করে অনেক সময় আমাদের জীবনে এমন কিছু সমস্যা চলে আসে, সেই সমস্যা আমাদের মানসিক অবস্থাকেও খারাপ করে দেয়। সেই সময় আমরা কোনো রাস্তা খুঁজে পাই না, আমাদের খুবই টাকার দরকার হয়ে পড়ে। বা যদি এক প্রকার বলা যায় যে আজকের দিনে মানুষকে যদি উন্নতি সাকসেস করার খুবই প্রবল ইচ্ছা থাকে, সেই ক্ষেত্রে আপনার কাছে টাকা থাকা অত্যন্ত দরকার। কিন্তু টাকা রোজগারের সেই সাধন আমরা খুঁজে পাই না, সেই পথ আমরা খুঁজে পাই না। আমাদের কাছে পরিশ্রম করার শক্তি থাকে, আমাদের কাছে তীব্র ইচ্ছা শক্তি থাকে, কিন্তু আমরা কিভাবে সেই টাকা রোজগার করব? আমরা পরিশ্রম করতে রাজি আছি, আমরা কষ্ট করতে রাজি আছি, কিন্তু আপনার মনে ইচ্ছা থাকা সত্ত্বেও আপনি সেই রাস্তাটি খুঁজে পাচ্ছেন না, যে রাস্তা দিয়ে চললে বা যে কাজ করলে আপনি জীবনে সফলতা পাবেন, জীবনে আপনি অর্থ উপার্জন করতে পারবেন। তো হঠাৎ করে যদি আপনার বিপত্তি চলে আসে, হঠাৎ করে যদি আপনার জীবনে যদি সমস্যা চলে আসে, আর্থিক সমস্যা, বা আপনার কাছে পরিশ্রম করার শক্তি আছে, আপনার কাছে ইচ্ছা শক্তি আছে, আপনার কাছে আপনি সকল কাজ করতে পারবেন, আপনি কঠোর পরিশ্রম, আপনি হাড় ভাঙা পরিশ্রম করতে পারবেন, কিন্তু আপনি কোনো ধরনের সুযোগ সুবিধা পাচ্ছেন না। সেই ক্ষেত্রে আজকে আমি আপনাদেরকে একটি গণেশ কুবের মন্ত্র বলবো। এই গণেশ কুবের মন্ত্র হচ্ছে গিয়ে ভগবান গণেশ আপনাকে সেই বিচার বুদ্ধি বিবেচনা দেবে, আপনার মাথাতে বুদ্ধি আসবে যে কি করলে আপনি টাকা রোজগার করতে পারবেন, এবং ভগবান কুবের আপনাকে সেই রোজগার করার সে সামর্থ্য দিবে যে আপনি প্রচুর পরিমাণে যেন আপনার কাছে টাকা আসুক। তার জন্য আপনাকে আজকে এই গণেশ কুবের মন্ত্রটি আপনাকে প্রতিদিন অন্তত 10 মিনিট করে আপনি এই মন্ত্রটিকে অবশ্যই জপ করবেন। যারা এই মন্ত্রকে, ভগবান গণেশ এবং কুবেরের এই মন্ত্রকে যারা প্রতিদিন ভক্তি সহকারে ভগবান গণেশের উপর ভক্তি, কুবের দেবীর উপর ভক্তি এবং বিশ্বাস রেখে যারা এই মন্ত্রকে জপ করবে, তাদের জীবন থেকে অর্থ নিয়ে যদি কোনো সমস্যা থাকে, তাদের জীবন থেকে সেই অর্থের সমস্যা চলে যাবে। হঠাৎ করে যদি আপনার যদি টাকার প্রয়োজন হয়, আপনি সেই ক্ষেত্রে সেই টাকা রোজগার করার সেই পথ পাবেন, সেই রাস্তা পাবেন, আপনি সুযোগ সুবিধা পাবেন। তো গণেশ কুবের এই মন্ত্রটিকে প্রতিদিন যাদের জীবনে অর্থ নিয়ে সমস্যা চলছে, তারা এই মন্ত্রটিকে ভগবান গণেশের উপর বিশ্বাস রেখে, কুবের দেবীর উপর বিশ্বাস রেখে এই মন্ত্রটিকে অবশ্যই প্রতিদিন এই মন্ত্রটিকে জপ করুন। এই মন্ত্রটিকে আপনার কাছে যখন খালি সময় আছে, সেই সময়ে এই মন্ত্রটিকে শুধু আপনি শুনুন, এবং সেই সময় কুবের দেবের ছবি এবং ভগবান গণেশের প্রতিছবি আপনার মনের ভিতর রাখুন। দেখবেন আপনার জীবন থেকে এই সমস্যা, এই অর্থ সমস্যা আপনার জীবন থেকে চলে যাবে। শুধুমাত্র যখনই আপনি এই মন্ত্রটিকে আপনি জপ করবেন, এই মন্ত্রটিকে শুনবেন, সেই সময় আপনার ভক্তি, আস্থা, বিশ্বাস এই ভগবান গণেশের উপর এবং কুবেরের উপর অবশ্যই রাখবেন। তো চলুন এই মন্ত্রটিকে আমরা 108 বার জপ করি। ওম নমো গণপতে কুবের একদরি কো ফট স্বাহা। ओम नमो गणपते कुबेर एकदरी को फट स्वाहा। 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 ओम नमो गणपते कुबेर एकदरी को फट स्वाहा।
ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एक दरी को फट स्वाहा।
ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा। ओम नमो गणपति कुबेर एक दरी को फट स्वाहा।
ओम नमो गणपते कुबेर एकदरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एकदरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एकदरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एकदरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एकदरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एकदरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एकदरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एकदरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एकदरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एकदरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एकदरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एकदरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एकदरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एकदरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एकदरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एकदरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एकदरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एकदरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एकदरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एकदरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एकदरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एकदरी को फट स्वाहा। ओम नमो गणपते कुबेर एकदरी को फट स्वाहा।